talak ama piba taragati Allah na karigumba talak ama kak piba si ꯐꯠꯇ꯭ꯔꯒꯁꯨ ꯃꯁꯤ ꯈꯖꯤꯛꯇꯪ ꯐꯩ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯐꯩꯌꯦꯅ ꯍꯥꯏꯁꯤ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯃꯇꯝꯗ ꯇꯂꯥꯛꯁꯦ ꯑꯃ ꯄꯤꯊꯣꯛꯈꯤꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯩꯅ ꯑꯩꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯁꯤ ꯅꯤꯡꯉꯝꯗꯕ ꯑꯩꯅ ꯁꯣꯏꯕꯗꯒꯤ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯑꯃ ꯍꯟꯖꯤꯜꯂꯛꯑꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯆꯥꯟꯁ ꯑꯃ ꯑꯜꯂꯥꯍꯅ ꯊꯝꯃꯤꯌꯦꯕ ꯑꯃꯗ ꯑꯗꯣ ꯑꯅꯤ ꯄꯤꯈ꯭ꯔꯒꯗꯤ ꯅꯪꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯍꯟꯖꯤꯟꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯌꯥꯒꯅꯤ ꯀꯔꯝ ꯀꯥꯟꯗ ꯅꯤꯀꯥ ꯍꯜꯂꯒ ꯁꯣꯜꯂꯒ ꯁꯤꯒꯤ ꯅꯧꯅ ꯂꯧꯔꯛꯄ ꯑꯗꯨꯝ ꯇꯧꯗꯅ ꯑꯩꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯃꯥꯕꯨ ꯊꯝꯃꯛꯄ ꯌꯥꯒꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯅꯪꯅ ꯇꯂꯥꯛ ꯑꯍꯨꯝ ꯍꯦꯛ ꯄꯤꯈꯤꯕ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯅꯨꯄꯤꯗꯨ ꯅꯪꯒꯤ ꯅꯨꯄꯤ ꯁꯨꯛꯑꯣꯏ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯑꯗꯨ ꯀꯔꯝ ꯀꯥꯟꯗ ꯑꯣꯏꯕ ꯌꯥꯒꯅꯤ ꯖꯩꯁꯦ ꯃꯍꯥꯛ ꯑꯗꯨꯅ ꯑꯇꯣꯞꯄ नुपा मयम पालुरब अमक हल्लगना माबू लौगनी करीगिनो बिसे अल्लाह ने कानून थमीची देखो नंग शैतान नंग हप्तंगी साउनिंग पोटम अदुगी मरमदगी नहाकना नंगी नचिंदगी तलाक अहुम पीरबनी हाइगिब पोतो हाइगनो अल्लाह ने ख्वाइदी पामदे तलाक आइबसी हाइना खंगना खंगना नंगी नचिंदगी थोखिबा अदु अल्लाह ने पामदबा अदुगी मरमदगी नहाकना नंगी मी अमा नंग लेमिनरेबा नुपी अदुबो नंगना तलाक पिथो हाइदोख्रबनिना हौजिक नंगी नाक्ता लैंगै मतन महाकु मी अमना हल्लगा हनिंगदब मी अदुबो नंगी नाक्तगी लापथोख्रो हाइना नंगना तलाक पीग्रबनिना हौजिकते नंग नुंगाइब्रेंगो महाक नंगी नुपी ओइबा याररोय अतोपा अमदा मयुम पांद्रे फव नंगी नाक्ता लाक याररोय अल्लाह ने इगोंद सजा मनेबसी